बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम जी दोस्तों, अवां ॾिसी रहिया आहियो सिंधी हिस्टोरिका ऐं मां आहियां अरबाब अली। अचो त पंहिंजे वीडियो जो आगाज़ कयूं शाह अब्दुल लतीफ़ भेटाई रहमतुल्लाह अलैह जे हिन शेर सां। कीअं छॾियां सूमरा तन पहवारनि पचार, जड़ जनी जी जान में लॻी रिय लोहार, मेखूं मोहबत संदियूं हींअड़े मंझि हज़ार, पखा ऐं पहवार ॾिठे मूं ॾींहं थिया। जी दोस्तों, प्रोग्राम जो आगाज़ शाह साईं जे शेर सां करे चुका आहियूं। अॼु असांजो मौज़ू आहे माई कोलाची खां कराची, यानी माई कोलाची खां मेगा सिटी कराची कीअं बणिजी वई, जेका हिन वक़्तु दुनिया जो 3 नंबर वॾो शहर आहे। उन जे मुतलिक़ तव्हांखे हैरत अंगेज़ मालूमात ॾींदासीं ऐं अव्हां उहा मालूमात कॾहिं न ॿुधी हूंदी। उमेद त अव्हांखे असांजो हीउ वीडियो पसंदि ईंदो। जेकॾहिं पसंदि अचे त हिन वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा। जी हा दोस्तों, कराची जो असुलु नालो माई कोलाची हुयो। माई कोलाची जेका केच मुकरान जे इलाइक़े कोलाच जी हुई। माई कोलाची हिकु बलोच कबीले मां हुई ऐं हूअ पंहिंजे ख़ानदान सां गॾु अची कराचीअ जे साहिल ते आबाद थी ऐं हुननि जो सफ़र गुज़र सर्फ मच्छी मारण जो हुयो। माई कोलाची जो मुड़ुसु मच्छी मारींदे समुंड जे छोलनि जे नज़र थी वियो ऐं पोइ माई कोलाची उते ई घर अॾे आबाद थी। मुंड में माई कोलाची ॻोठ में सर्फ बलोच कबीले जा कोलाच माण्हू ई आबाद हुआ ऐं उन खां पोइ ॿिया कबीला बि आबाद थियण लॻा। अहिड़ीअ तरह सिंध जे ॿियनि शहरनि जा वापारी, जंहिंमें हिंदू वापारी बि शामिलु हुआ, अची कराचीअ में आबाद थिया ऐं पुराणे ज़माने में उन्हनि वापारियुनि वॾा वॾा ॿेड़ा ठाहिराया ऐं उन्हनि ॿियनि मुल्कनि ख़ासि तौरु बहरेन, मस्कत ऐं भरपासनि वारनि मुल्कनि सां तिजारत जो आगाज़ कयो। जेको नंढड़ो माई कोलाची ॻोठु हुयो, बाद में उहो फिरी हिकु वॾो ॻोठु ऐं उन खां पोइ नंढड़ो शहर थियो। जॾहिं हिकु नंढड़ो शहर थियो त उनखे चइनी पासनि खां दीवार फेराई वई ऐं उनखे 2 दरवाज़ा रखिया विया, हिकु समुंड जे तरफ़ जंहिंखे खारा दर, जे हिकु लियारी नदीअ जे तरफ़ जंहिंखे मीठा दर चयो वेंदो हुयो। हिन वक़्तु बि उहे ॿई इलाइक़ा मौजूदु आहिनि। दोस्तों, सभ खां कराचीअ में क्यामाड़ी इलाइक़ो क़दीमी इलाइक़ो आहे। इन खां अलावा हुननि हिकु नंढड़ो क़िलो बि ठाहिरायो जीअं दुश्मननि खां बचाव करे सघिजे। अहिड़े तरह सां कराची जी आबादी आहिस्ता आहिस्ता वधंदी वई, हिकु नंढड़े ॻोठ मां हिकु शहर बणिजी वियो। उन खां पोइ दोस्तों, हिन कराची शहर काफ़ी तरक़ी कई, छो त समुंड जे साहिल ते हुजण करे तक़रीबन सभिनी जूं नज़रूं हिन ई शहर में हुयूं। माई कोलाची 1795 ईस्वीअ ताईं ख़ान ऑफ कलात जे ज़ेरे तसलुत रही, पर 1795 में बलोच हुक्मरान ख़ान ऑफ कलात ऐं सिंध जे हुक्मरान टालपुरनि जे विच में जंग लॻी ऐं उन खां पोइ कराची सिंध जो हिसो बणिजी वई। जॾहिं 1843 ईस्वीअ में अंग्रेज़नि सिंध ऐं हिंद ते कब्ज़ो कयो त माई कोलाचीअ खे कराची सॾियो वियो ऐं पोइ हिन शहर ते कराची नालो पइजी वियो। कराची पंहिंजे बीहक आबहवा ऐं समुंड जे साहिल ते हुजण करे अंग्रेज़नि जे ख़ासि तवजह जो मर्कज़ बणिजी वई ऐं अंग्रेज़नि हिन शहर में तमामु घणा कम कराया ऐं वॾा वॾा मनसूबा पे जोड़ाया। बिला आख़िर अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ तहरीकूं शुरू थियूं ऐं अंग्रेज़नि खे हितां भॼायो वियो। 1947 14 अगस्त ते पाकिस्तान आज़ादु थियो ऐं सभ खां पहिरीं सिंध असेंबलीअ उन जी हिमायत कई। अहिड़े तरीक़े सां जॾहिं पार्टीशन थी त उन में कराचीअ जा जेके हिंदू वापारी हुया, जंहिंजे करे कराचीअ जी इकॉनमी हिकिड़ी वॾी मज़बूत इकॉनमी हुई, उहो उते ई छॾे ऐं हिंदुस्तान हलिया विया। हिंदुस्तान खां आयल मुस्लमान जेके हिन वक़्तु मुहाजर सॾिजनि था, उहे मुहाजर अची हिते आबाद थिया। उन्हनि जायुनि में, उन्हनि जॻहियुनि में, उन्हनि वापार ऐं धंधनि में हू उते ई सेट थी विया।
अहिड़े तरीक़े सां उन्हनि ॾींहंनि में ई हुननि पंहिंजनि ॿियनि माण्हुनि जेके बंगाली, बर्मी, बिहारी ऐं हिंदुस्तान में ॿियनि क़ौमुनि खे बि घुराए पंहिंजे अक्सरियत खे साबित करण जे लाइ हुननि कोशिशूं शुरू करे छॾियूं। अहिड़े तरीक़े सां सिंधी आहिस्ता आहिस्ता अक़लियत में तब्दील थियण लॻा ऐं उन खां पोइ अफ़गान जंग में लखें अफ़गान पनाहगीरनि बि यलगार कई। अहिड़े तरीक़े सां सिंध जे शहर कराचीअ में सिंधी अक़लियत में तब्दील थी विया। उन जे बावजूदि जॾहिं ज़ियाउल हक़ जो ज़मानो आयो त ज़ियाउल हक़ हुकूमत जो तख़्तो ऊंधो करे ऐं ज़ुल्फ़कार अली भुट्टे खे फांसीअ ते चाढ़ियो। जॾहिं ज़ुल्फ़कार अली भुट्टे खे फांसीअ ते चाढ़ियो वियो त सिंध में हिकु मज़ाहमती तहरीक शुरू थी वई ज़ियाउल हक़ जे ख़िलाफ़ु। त ज़ियाउल हक़ उन खे काउंटर करण जे लाइ 1985 में मुहाजिर क़ौमी मूवमेंट जो बुनियादु विधो ताकी सिंधी ऐं मुहाजिरनि खे विढ़ायो वञे। अहिड़े तरीक़े सां थियो बि ईअं ई। उन्हनि ॾींहंनि खां उहो नस्ली पार्टी पंहिंजो नस्ल परस्तीअ जो मुज़ाहिरो करणु शुरू करे छॾियो। बिलाख़िर 1988 में सिंधियुनि सां तमामु वॾो झेड़ो थियो जंहिंमें हज़ारे सिंधी मारिजी विया। उन खां पोइ 1990 में वरी 1992 में बहरहाल उन पार्टीअ पंहिंजो बुनियादी हिकु तशद्दुद ऐं माण्हू मारण ते ऐं इमलाक साड़ण ते बुनियादु विधो हुयो। अहिड़े तरीक़े सां केतिरा ई सिंधी, बलोच, पठान ऐं ॿियनि क़ौमुनि जे माण्हुनि खे मारियो वियो ऐं हिक ई इशारे ते हुननि जे हिक इशारे ते सॼो कराची शहर बंदि थी वेंदो हो ऐं सॼो शहर खुली वेंदो हो ऐं हिक ई इशारे ते सवें गाॾियुनि खे साड़े छॾींदा हुआ ऐं सवें माण्हुनि खे मारे छॾींदा हुआ। बिलाख़िर उन्हनि जे ख़िलाफ़ु 1992 में नवाज़ शरीफ़ हुकूमत ऑपरेशन कई जंहिंमें केतिरा ई माण्हू उन्हनि जा गिरफ़्तार थिया ऐं कुझु भॼी विया ऐं 50 खां मथे उन्हनि जा टार्चर सेल मिलिया जिथे माण्हुनि खे तशद्दुद करे मारियो वेंदो हो। उन खां पोइ जॾहिं मुशर्रफ जी हुकूमत थी त मुशर्रफ बि हुननि खे वॾी हथी वठाई छो त मुशर्रफ बि पाण मुहाजिर हुयो ऐं उन नस्ल परस्ती करे ॿिटो निज़ाम आणे कराचीअ खे हिकु वॾो दर्जो ॾेई ऐं सॼा इख़्तियारात उन MQM खे ॾेई छॾिया। अहिड़े तरीक़े सां उन्हनि 12 मई ते बि सवें माण्हुनि खे मारियो ऐं सरेआम सॼे दुनिया वारनि ॾिठो। इहो हिकिड़ो मशहूरु वाक़ियो आहे। उन खां अलावा हज़ारे माण्हुनि खे हुननि क़त्ल कयो। बहरहाल उन नस्ल परस्ती पार्टीअ जे करे सिंध में बदअमनी स्पेशली कराचीअ में जेका सिंध जी दिलि आहे। जी दोस्तो, बसि ॾुख इन ॻाल्हि जो आहे त 70 सालनि खां वठी सिंध में सिंधियुनि जी हुक्मरानी आहे, कराचीअ में सिंधियुनि जी हुक्मरानी आहे, पर हुननि सिंधी अवाम लाइ कुझु बि न कयो छो त हिन वक़्तु बि कराचीअ में हिकु वॾो तबिको सिंधियुनि जो रहे थो जेको बिल्कुलु लोअर क्लास आहे या त वरी अपर क्लास MPA MNA ऐं वॾेरा डिफेंस ऐं ॿियनि ख़ासि जॻहियुनि ते रहनि था। मिडिल क्लास सिंधी उते पैदा न करे सघिया। इंडस्ट्री जेका आहे उहो सिंधियुनि वटि कान्हे ऐं वॾा वॾा कारोबार जेके आहिनि उहे सिंधियुनि वटि कोन आहिनि। जेकॾहिं सिंधी आहिनि त उहो कचनि ॻोठनि में जिथे उहे ॻोठ लीज़ बि न आहिनि थियल, हता की उन्हनि माण्हुनि वटि कार्ड बि असांजे ॿियनि शहरनि शिकारपुर, जेकाबाद, कंबर, लाड़काणो या खैरपुर वग़ैरह जा आहिनि जेके इलेक्शन जे टाइम ते न उन्हनि पंहिंजनि इलाइक़नि में वोट ॾेई सघंदा आहिनि न वरी कराचीअ में बीठल कंहिं कैंडिडेट खे वोट ॾेई सघंदा आहिनि। माना इन मां साबित थियो त सिंधी हुक्मराननि सिंधियुनि जे लाइ कुझु बि न कयो। उन जे करे त धारिया अॼु असां खां कराची अलॻि सूबो घुरी रहिया आहिनि। जेकॾहिं असां सिंधी कराचीअ में अक्सरियत में हुजूं हा त हिन वक़्तु उहे माण्हू बिल्कुलु बि इहो डिमांड न कनि हा। पर दोस्तो, जेकॾहिं अक़लियत बि नाहे, 50-60 लख सिंधी हिन वक़्तु बि आबाद आहिनि। उन्हनि माण्हुनि खे फोर्सिस में, पुलिस में, रेंजर्स में जेके फोर्सिस आहिनि, अगरि उन में ख़ासि तौरु खयो वञे ऐं उन्हनि जी मालिकी कई वञे त इहे माण्हू बिल्कुलु बि निंदड़ का न थींदा। तव्हां मिसाल वठो दुबई जो,
जिते 10% भी लोकल ना आहिनि, 90% माण्हू ॿियनि मुल्कनि जा रहनि था, पर उहे 90% खे इहा इजाज़त न आहे त हू सरकारी नौकरी वठी सघे या शहरियत हासिलु करे सघे या उतां जे ज़मीन जो को इंच ख़रीद करे सघे। इहा पॉलिसी जेकॾहिं कराचीअ में बि अपनाई वञे ऐं पंहिंजे लोकल माण्हुनि खे अहमियत ॾिनी वञे ऐं उन्हनि जी मालिकी कई वञे त यकीनन असां सिंधी कॾहिं बि उते निंदड़का न हूंदासीं ऐं हमेशह असां सिंधियुनि जो राज रहंदो ऐं कराची हमेशह असांजी हूंदी इंशाअल्लाह। जी दोस्तो, इहो हुयो कराचीअ जे बारे में वीडियो। उमेद तव्हांखे पसंदि ईंदो, पर मोकिलाईंदे तव्हांखे हिकु शाह साईं जो मैसेज, सुता उथी जाग निंड न कजे एतिरी, सुता उथी जाग निंड न कजे एतिरी, तोजो साणे भायो सोथी माझांदे जो माग, सुल्तानी सुहाग निंडरूं कंदे न मिलई। जी दोस्तो, इन सां गॾु मां अव्हां खां मोकिलाईंदुसि इंशाअल्लाह वरी कंहिं ॿिए वीडियो में अव्हां सां मुलाक़ात थींदी। उन वक़्त ताईं ॾींदा इजाज़त। अस्सलाम अलैकुम।